हेलो हेलो। मेले में आए हुए सभी दर्शनार्थियों का दुर्गा पूजा समिति हार्दिक अभिनंदन करता है और करता ही रहेगा। मेले में आए हुए सभी दर्शनार्थियों का मेरा नम्र निवेदन है कि मेले में भीड़ ज्यादा है, अपने अपने कतार में ही चले। म्यूजिक बाय शिवम शर्मा। घूमे गईल रही नवमी के मेला, छूट गईला हाथ भैनी अकेला। घूमे गईल रही नवमी के मेला, छूट गईला हाथ भैनी अकेला। कहाँ बाड़ी चल के खोजना खोजना खोजना। अरे पार्टनर देख ना, हमार मेहरी भुलाइल बिया मेला में। अरे कहाँ भुलाइल बिया मल दे ना, मेलवा में भुलाइल भी आयल रही मेला घूमे तो। अले वीडियो कॉलिंग करके देख ले। अच्छा कर कर देखता कहाँ बाड़ी। हेलो, अरे कहाँ बानी जी रउआ? हम कब से तोहके खोजतानी। अरे तू कहाँ बाड़ू? अरे कब से तक कहतानी, नइखे सुनाई देत का? हम यही जे बनी ये राजा जी, जहाँ दुर्गा पंडाल बनल बा। हम यही जे बनी ये राजा जी, जहाँ दुर्गा पंडाल बनल बा। म्यूजिक बाय शिवम शर्मा। जहाँ दुर्गा पंडाल बनल बा। जिद करके आयल रहले घूमेला मेला, हमारा से हाथ छूटल भइले अकेला। अरे पार्टनर तनी खोज न रे, का तू करता रे? जिद करके आयल रहले घूमेला मेला, हमारा से हाथ छूटल भइले अकेला। हम कहतानी चल के दिया बारे नहा बारे नहा बारे न। अरे पार्टनर चल के खोज न रे, देख ना हमार मेहरी भुलाइल बिया, चल ना रे। अच्छा भैया चला एक बार वीडियो कॉलिंग करके देख ला। अच्छा रुक करतानी। हेलो, अरे कहाँ बानी जी रउआ? तू कहाँ बाड़ू? कि हम यही जे बनी ये राजा जी, जहाँ दुर्गा पंडाल बनल बा। हम यही जे बनी ये राजा जी, जहाँ दुर्गा पंडाल सजल बा। म्यूजिक बाय शिवम शर्मा। दुर्गा पंडाल बनल बा। लिखले बसौरबा भजन गावे वाला में के, सबे भक्तन मिल के बोले मैया जी के जय की। लिखले बसौरबा भजन गावे वाला में के, सबे भक्तन मिल के बोले मैया जी के जय की। अरे खाली ठूसे में लगल बड़ी, चल के जल्दी खोज ना। अच्छा भैया खोजा तानी, चलो ना। अच्छा रुक एक बार और वीडियो कॉलिंग करके देखा तानी हम। हेलो हेलो, अरे कहाँ बानी जी रउआ? कि हम यही जे बनी ये राजा जी, जहाँ दुर्गा पंडाल बनल बा। हम यही जे बनी ये सैया जी, जहाँ दुर्गा पंडाल बनल बा।